हिदायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं दायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं कामाक्षै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं कार्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं भव्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं दुष्टदोषिन्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं संहारिण्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं बालसायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं पितृभिकरायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं अध्यक्षै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं योगमायायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं व्याघ्रवाहन्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मगुणधारिण्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं कालायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं सुन्दर्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं महिषासुरमर्दिन्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं विद्वंसिन्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं कार्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं मैत्रै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं सावित्रै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं तेश्वर्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ईश्वर्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ओंकारस्वरूपिण्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं विशालाक्षै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं देश्वर्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं भगवत्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मरूपिण्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं वैष्णवी देव्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं नारायण्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं इंद्राण्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं मायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं मायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं वामच्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं हिरण्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं अशोकरूपिण्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं अमृतरूपिण्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं नायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं तायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ध्यायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं खायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं न्यायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं रायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं जै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं जै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं कुर्चै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ऐश्वर्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं नायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं नायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं प्रदायिन्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ज्ञानमुद्रायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं रायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं कायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं रायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं रायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं गायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं बलायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं गुणै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ब्रह्मज्ञानप्रदायिन्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं दुष्टसंहारिण्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं प्रियायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं वेदस्वरूपिण्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं प्रमोदायिन्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं प्रियै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं भक्तकल्पद्रुमायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं दारिद्र्यदर्शिन्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं प्रदायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं योगिन्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं कन्यायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं ओम श्री भोगिन्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं भोगदिवसिन्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं वन्द्यतायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं देवितायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं जगद्वन्दितायै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्रीं श्री एकाम्बरेश्वर समेत श्री महामायायै परमेश्वर्यै स्वाहा ओम श्री महामायी देव्यै इदन्नमः ओम श्री महादेव्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्री महादेव्यै स्वाहा ओम ऐं ह्रीं श्री महादेव्यै स्वाहा ओम महाभगे ओम महाभयेषु घोरेषु महाभयनिवारिणि पादुदेवी महामाया कामाख्यपीठवासने स्वाहा महामाया देव्यै नमः महाभयेषु घोरेषु महाभयनिवासने पादुदेवी महामाया कामाख्यपीठवासने स्वाहा महामायी देव्यै नमः मया भये ओम महाभयेषु घोरेषु महाभयनिवारिणि पादुदेवी महामाया कामाख्यपीठवासने स्वाहा महामायी देव्यै नमः महाभयेषु घोरेषु महाभयनिवारिणि पादुदेवी महामाया कामाख्यपीठनिवासने स्वाहा महामायी देव्यै नमः महाभयेषु घोरेषु महाभयनिवारिणि पादुदेवी महामाया कामाख्यपीठनिवासने स्वाहा महामायी देव्यै नमः महाभयेषु घोरेषु महाभयनिवारिणि पादुदेवी महामाया कामाख्यपीठनिवासने स्वाहा महामायी देव्यै नमः महाभयेषु घोरेषु महाभयनिवारिणि पादुदेवी महामाया
कामाख्यपीठनिवासिने स्वाहा महामायिदेव्यै नमः ॐ महाभयेषु घोरेषु महाभयनिवारिणे पादुदेवी महामाया कामाख्यपीठनिवासिने स्वाहा महामायिदेव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महामायिदेव्यै स्वाहा महामायिदेव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महामायिदेव्यै स्वाहा महामायिदेव्यै नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं महामायिदेव्यै स्वाहा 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 महामायिदेव्यै इदं नमः మరోమారు నీరు చుట్టూ తిప్పండి అయితే